विद्या महिमा विद्या नाम नरस्य रूपमधिकं प्रच्छन्नगुप्तं धनं विद्या भोगखरी यशस्सुखखरी विद्या गुरूणां गुरुः विद्या बन्धुजनो विदेशगमने विद्यापनं दैवतं विद्या राजसु पूज्यते न तु धनं विद्या पशुः विद्यामित्रं प्रवासेषु भार्यामित्रं गृहेषु च व्याधितस्यौषधं मित्रं धर्मो मित्रं ऋतस्य च रूपयौवनसम्पन्नाः विशालकुलसम्भवाः विद्याहीना न शोभन्ते निर्गन्धा किं शुकाहि वा पुस्तकस्थातु या विद्या परहस्तगतं धनं कार्यकाले समुत्पन्ने न सा विद्या न तर्धनम्।